हेलो तो नमस्कार भाई लोग, कैसन बानी रहुआ सब देखा तानी अपना भाई के यूट्यूब चैनल निखिल दीवाना ऑफिशियल चैनल में। तो हाँ भाई लोग, ये वीडियो में हम बात करें जा रहा बानी भोजपुरी के सुपर स्टार गायक यानी रितेश पांडे जी के बारे में। हम बताए भाई लोग कि रितेश पांडे जी के एगो बहुत ही बढ़िया बवाल सॉन्ग आ रहा बड़ा, जौना गाना के नाम बा सासाराम हिलल बा। ई वीडियो के साइड में देखी भाई लोग, वो गाना के हम पोस्टर डाल देले बानी, जौना गाना के बहुत अच्छा ही टाइटल रखल बा सासाराम हिलल बा। और ये गाना के गैले बानी रितेश पांडे जी और उनकर साथ दिले बानी अंतरा सिंह प्रियंका जी। और हम बताए भाई लोग कि गाना के लिखले बानी दीपक राय जी और ये गाना के म्यूजिक वाले बानी विशाल भारद्वाज जी। और हम बताए भाई लोग कि गाना कल सुबह यानी 8 बजे के 15 AM में टी सीरीज कंपनी से रिलीज कर दिया जाए। तो रउआ सब अगर रितेश पांडे जी के फैंस बानी तो वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा और हमारा चैनल के सब्सक्राइब करिए, वीडियो के लाइक कमेंट जरूर करिएगा जा भाई लोग। तो थैंक्स भाई लोग।